एक कहीं को रोहन छोड़त नहीं खाए हाँ तो आइसक्रीम खाती है 40 रुपया चोकोबार कंपनी का वो उजार का ना हॉर्लिक्स के लिप दिया रहा था करिका वेस्ट इंडीज वाला चॉकलेटी हमको हमें की रे लीवर बढ़ जाए खाता आइसक्रीम तो आराम से खा ना रहा छोड़ा दे देखो हम तनिया कोने के देखो हम खाना खाई जाते हैं तारा मन पर रहे के बा कि हम नहीं रह 10 मिनट तारा हम संग तारा पर बोलबाजी को कपन जो मई है यही ब्यास कौन हलो हमार जम जब अगेंस्ट के बिगड़ जाओ हमार का बिगड़बो कतने जने आइले कतने जने गइले आई ओही जगह ओही जा साफ लिंटर ढलाई हवे ई पलानी ना हमें के उजर जाई है लिंटर ह दवाल भसियो जाई ओही में खड़े रही 30 वर्ष पूजे वाला बात जल्ला बुआ अपनी कॉल के हेलो अभी तो गला हमारा नहीं है जननी है आदरणीय स्वर्गीय अभी तू ब्यास ना भई रहला ताना बरे ने हम सामिना से वो घरी कहीं आ तू ओकरा के आज नया कोइले बड़ा हम ये कॉल कहलो का तो बिया आने के बोलते हाथ ही कपड़ा खींच ले मर्द यूट्यूब पर बाजता तन सुनियो के लजा लोग सुन सारा लोग कुल सुन ले हमर कहल का गीत गाना ये का दो गीत अच्छा हम क्वेश्चन ब्यास है सोनू संगदिल के गीत 3 बरिस पहले गानी आए है बेरा हम देखत नंबर पर लौकला आए है बेरा देखत नहीं कि कमलबास रामा शंकर कमलेश देहाती गोलू राजा खेसारी कुल लोग आवे लगल इतने से हमर पहचान जने के हम के हैं ध्यान दो लइका बड़ा चाप दाढ़ी रखले बड़ा हिजा दाढ़ी रखले बड़ा है ना कुछ रही नहीं खदे वो जो भोसलिक लगा हां लइकन का देखा हो कमलबास का लौंडा हो पतर का लइका बा झाल बजा गुबिर बा वो हमरा कहत कब हेन तक पछवा लगा दे बबुआ पछवा पोलियो से सूख गइल बा जतना मौगाहन के ठीका माई के दल में रहता दू गो मौगे के लगे बैठोले बड़े अब देख ले लेकर के देख ले हम गांव तने आएंगे मौगन के देख के ना कोहरा तले हो ई रजा जी हरवदी ना चिन्हला दिन थोड़ा चिन्ह तले हो ई चिन्ह बहुत सही है कहत कि राजा जी बिगाड़ी ना राजा जी जनेरा का भात खैले बानी तो कहतला तू बुझत नार लहु का लइका का तान लोग के बात बके हंसता ये सीखत न बोलता ता लोग के गावल बजाओ रमा शंकर बबुआ अभियंता के खड़ा होकर 2 मिनट के बतियाओ बराबर ना चुटकुला के जवाब ना देला फिर नया नया 5-6 गो कहो ना चुटकिला 2 बजा देहलो 1 घंटा 30 मिनट गोले बड़ा दल चलावे के बाद मौगन के रिएक्ट कर दो नाच दी हेलो मार लगो बाबा लगा दे भी हो अरे लगा दे खड़े लागी लागी सबूर करो गीत संगीत में चले के सब लयदार अपना बानी नु कि अब 3 वर्ष में प्रथम बार ऐसा गांव ऐसा लोग देखने हैं कि तीसरा राउंड सुने खातिर भी लोग बैठल बा ये तो अपन जन मेहनत कइले हैं कुछ लोग गइल हो खैर समय बाद रामाशंकर जी देखो पूरी भारत वर्ष में हमारा से बड़ फुहर गावेला केहू होइए ना
नीमनो को हबत रात भर निमने गाँव तो रह जाए रात भर लयदारी को हबर रात भर लयदारी 14 घंटा खाली चुटकुला बोल सकते हैं 14 घंटा ये लोग का 2-4 गो याद हुई हमारे कहल के 14 घंटा खाली चुटकुला लयदारी जानकारी जौन को हम सुना दिया